त राम राम अउ जय जोहार संगवारी हो, मैं हरों आप मन के बॉट गेमिंग। अउ आज फेर एक घाव लेके आ गया हूँ मैं आप मन बर हमर कस्टम रूम के गेम प्ले ला लेके। त संगवारी हो, आज के गेम प्ले बहुत ही खतरनाक होने वाला है अउ बहुत ही जल्दी खतम हो जाही, काबर कि ए गेम प्ले में फाइटे फाइट होही। त संगवारी हो, मैं ह 2 दिन से वीडियो ला नहीं डालत रहे हूँ, काबर कि अभी हमर मन के टूर्नामेंट चलत रहिसे, ते जेन टूर्नामेंट ला जीते स्मार्टी ओपी भाई ह, बहुत ही शानदार अउ बहुत ही खतरनाक खेले रहिसे स्मार्टी ओपी भाई ह। त संगवारी हो, आज के मैच ला शुरू करथन। अउ यहाँ सबसे ज्यादा बंदा उतरत हे मिलिट्री बेस में। त मिलिट्री बेस में यहाँ पास उतरत हे संगवारी हो रेड प्रशांत अउ साथ में ओकर निखिल भाई ह। त आज एमन डुओ खेलत हे संगवारी हो, अउ साथ में ओती बर उतरे हकई यसु के टीम ह संगवारी हो। त अउ साथ में यहाँ पास एक डुओ अउ उतरे हे। त कुल मिला के मिलिट्री बेस में दो डुओ अउ एक पूरा स्क्वाड उतरे हे संगवारी हो। त एक एक करके आप मन ल दिखावत हूँ कि कौन कौन कहाँ कहाँ पास हवे। अब यहाँ पे एक जन भाई ह, एक जन भाई चड्डी बनियान पहन के आ रहिसे, त यहाँ पास कपड़ा उपड़ा पहनत हे, काबर कि कपड़ा पहन के खेलही त एला ज्यादा मजा आही, इसे लगत हे मोला। अउ देखो संगवारी हो, यहाँ पे सबके सब बंदूक ला खोजे बर एती तेती दौड़त हवे। अउ हकई आसिफ भाई ला यहाँ पास मिल गए डीपी गन, अउ साथ में देखो संगवारी अउ कोन ला का मिले। त यहाँ पे इमरान भाई ह घेंच ला नवा के चुपचाप खड़े हवे, काबर कि ओला अउ का देखा संगवारी हो, यहाँ पास हाइड्रा कैप नॉक हो चुके हे, हाइड्रा कैप नॉक हो चुके हे संगवारी हो, अउ ओकर साथ में एक अउ बंदा नॉक हो चुके हवे। त देखो अब का होवत हे, यहाँ पास के सिचुएशन बहुत ही ज्यादा हार्ड हो गए संगवारी हो। अउ यहाँ पे हाइड्रा कैप ला पूरा के पूरा खतम कर दिस। त अब बचिस कुल मिला के सिर्फ अंतर्यामी भाई ह, अउ अंतर्यामी भाई बहुत ही खतरनाक प्लेयर है, जो कि 1 वर्सेस 4 के सिचुएशन ला हैंडल कर सकथे संगवारी हो। त देखो फिर यहाँ पास अंतर्यामी भाई ह के झन ला मारथे, अउ यहाँ पास बहुत ही खतरनाक एक 4x में स्प्रे दिसे संगवारी हो, अउ एक झन ला नॉक कर दिसे। त बहुत ही खतरनाक प्लेयर, मैं आप मन ला बार बार बतात हूँ यहाँ पे अंतर्यामी भाई ह। अउ अंतर्यामी भाई अगर चाहे तो यहाँ पास अभी तीनों के तीनों ला अउ मार सकथे, काबर कि अंतर्यामी भाई बहुत ही खतरनाक प्लेयर है। त देखो संगवारी हो, यहाँ पास टीपीपी लेके देखत हे डाकू भाई ह। अउ संगवारी हो, मैं का देखत हूँ, यहाँ पास अंतर्यामी भाई ह खतम हो चुके हे, अउ कुल मिला के अंतर्यामी भाई के स्क्वाड यहीं पास खतम हो गए संगवारी हो। क्या नजारा है, क्या माल है यार। त ये रहिस हमर हकई यसु भाई ह, अउ वो ह चुपचाप खड़े हो गए रहिसे, त ओखर लिए थोड़ा से ये डायलॉग रहिसे संगवारी हो, थोड़ा सा चिपका दे हूँ इही मेर, त देख लू उला भरे। यहाँ पास असुर भाई ह कातिल एम ला नॉक करके खतम कर दिसे संगवारी हो, अउ ओखर एक संगवारी अभी तक एती बर दौड़त हवे एलेक्सी आर ह, जेन सोचत हे कि अब गाड़ी लेके भग जाऊं करके, लेकिन कहाँ से भग सकही, काबर कि आगे में तो अउ दो खतरनाक खतरनाक प्लेयर मन ह एकर इंतजार करत हे। त एलेक्सी आर ला यहाँ पास भनाभन पड़ी संगवारी हो, अउ एलेक्सी आर यहाँ पे डीपी के स्प्रे से खतम हो गए। त यहाँ पे एलेक्सी आर मन के टीम पूरा के पूरा निपट गए, जेन ला असुर भाई मन निपटा हे। अउ संगवारी हो, देखो यहाँ पास का होथे, यहाँ पास सीजी अभय भाई मन भी हवे, अउ इमरान भाई यहाँ पास नॉक हो चुके हवे। सीजी अभय भाई ला साइड से पड़त हे, त सीजी अभय भाई देखो अब मार सकथे कि नहीं मार सके। अउ सीजी अभय भाई ला भी संगवारी हो यहाँ पास नॉक कर दिसे, यहाँ पास खतरनाक टाइप के नॉक कर दिसे निखिल भाई ह। अउ निखिल भाई संगवारी हो यहाँ पास बहुत ही खतरनाक स्प्रे दिसे, अउ सीजी अभय अउ सीजी इमरान दोनों के दोनों ला निपटा दिसे संगवारी हो। त देखो अब का होवत हे, यहाँ पास निखिल भाई ह यहाँ पास चुपचाप बैठे हवे, तो एक आध झन ला मारे के तलाश करत हे संगवारी हो। त देखो अब का होथे यहाँ पे, आखिर निखिल भाई ह एक आध झन ला ठोकथे कि नहीं ठोके। अउ यहाँ पास बहुत ही खतरनाक टाइप से पीक ले संगवारी हो, अउ लगभग लगभग एक झन ला नॉक कर दिसे। त संगवारी हो यहाँ पास बहुत ही खतरनाक स्प्रे दिसे निखिल भाई, अउ एक झन ला खतम कर दिसे, एक झन गाड़ी के पीछू में संगवारी हो, त ओला भी मार, ओहो, यहाँ पे निखिल भाई ला खतम कर दिसे संगवारी हो। एसडब्ल्यूटी अमित भाई हा, स्वाट अमित, पता नहीं का नाम रखे ते, नाम ला बहुत खतरनाक खतरनाक रखथे यहाँ आजकल के प्लेयर मन ह, तब पढ़े में थोड़ा सा मोला दिक्कत हो जाथे। अब देखो संगवारी हो का होथे यहाँ पे, इंसान वन भाई मन ह, इंसान वन भाई मन आगे हे थर्ड पार्टी करे बर, त यहाँ पे अमित भाई मन के बचना मोला मुश्किल लगत हे, काबर कि वेद सोनवानी, इंसान वन अउ लीजेंड मोनू तीनों के तीनों यहाँ पर संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से होल्ड करके मारत हे एमन ला, त एमन ह नहीं दिख पात होही संगवारी हो। अउ एती बर एमन ह पटापट पटापट मारत हे। इंसान वन भाई ह यहाँ पास एसएलआर म 3x ला लगा के पटापट पटापट सोटत हवे, त देखथन कि के झन ला निपटाथे यहाँ पे इंसान वन भाई ह। अउ यहाँ पे हकई यसु के स्थिति ला आप मन ला देखाथों संगवारी हो, जो कि बहुत ही खतरनाक टाइप से आज पता नहीं का नशा वशा करके आगे बहुत ही खतरनाक टाइप से खेलत रहिसे। अउ देखो यहाँ पास इंसान वन ह, इंसान वन ह एक झन ला नॉक कर दिसे संगवारी हो दूर से मार के, त बहुत ही खतरनाक स्प्रे दिसे यहाँ पे इंसान वन ह, स्प्रे ओ भी एसएलआर के संगवारी हो, बहुत ही टपाटप ठोकत हे। अउ यहाँ पे फिर से लगभग लगभग फिर से एक झन ला नॉक कर दिसे संगवारी हो, त बहुत ही खतरनाक टाइप से इंसान वन ह लगातार नॉक के ऊपर नॉक के ऊपर नॉक देवत हवे। त यहाँ पे इंसान वन के बहुत ही उम्दा अउ बहुत ही खतरनाक प्रदर्शन हे संगवारी हो। त देखो अब का होवत हे तेन ला, मोर हिसाब से अभी तो एमन ला रश कर देना चाहिए, काबर कि अगर रश करही तभे एमन ह जीत सकथे। त गाड़ी ला निकाल के निकलत हे संगवारी हो यहाँ पे इंसान वन मन ह, अउ इंसान वन मन ह निकल सकथे। त यहाँ पे संगवारी हो सामने वाले अमित भाई मन के टीम खतम हो सकथे, लेकिन मैं आप मन ला बता देता हूँ कि अमित भाई बहुत ही खतरनाक प्लेयर है, अउ वो ह तीनों के तीनों ला निपटा सकथे संगवारी हो। तो यहाँ पे वेद भाई ला यहाँ पास संगवारी हो वहीं के वहीं उतार दिसे, अउ साथ में यहाँ पे उतार दिस हे संगवारी हो, लगभग लगभग ओला पूरा के पूरा खतम कर दिस हे अमित भाई मन ह। त अमित भाई मन के बहुत ही उम्दा प्रदर्शन संगवारी हो यहाँ पास। अउ अमित भाई मन ह अब एमन ला नइ बचाय तइसे लगत हे, मोला तो नइ बाँची तइसे लगत हे रे भैया इंसान मन ह, काबर कि अभी भी एकर मन पास मौका बिल्कुल भी नहीं है। अउ एमन ब्रिज में पूरी तरह फंस चुके हैं। अउ अमित भाई मन ह ओ डाहन ले घूम के एकर मन के इंतजार करत हे धुरिया ले। त टीपी ले धर के यहाँ पे ठाकुर के इंतजार करत हे गब्बर ह, अउ गब्बर ह अगर छोड़ दिस त फिर ठाकुर के ठिकाना नहीं है। वैसे भी ठाकुर के हाथ तो पहली से कटा गे संगवारी हो। अउ यहाँ पास भकाभक भकाभक यहाँ पे डीपी के शॉट ला मारिस संगवारी हो अमित भैया। अउ अमित भैया एक झन ला उतारे नहीं है संगवारी हो, वो खुद से उतर गे हवे। बोले में थोड़ा सा मिस्टेक हो गे रिहिसे, काबर कि मोर आँखी ढंग से दिखत नहीं हवे। त देखो संगवारी हो, अब का होथे यहाँ पास डीपी ले धर के यहाँ पे अमित भाई तो बहुत ही पटापट पटापट सोंटत हवे, अउ डीपी के स्प्रे में जेन आही तेन तो निपटे जाही, काबर कि डीपी के डैमेज ला तो आप मन जानत हवो कि वो भी स्नाइपर के लगभग लगभग बराबर ही रहिथे। त संगवारी हो, देखो अब का होथे यहाँ पे अमित भाई मन के टीम ह ए डाहन ले एमन ला घेर के रखे हवे, अउ जैसे एमन बाहर आई, जैसे बाहर आई संगवारी हो, यहाँ पे बहुत ही खतरनाक टाइप से डैमेज दिस हे एक झन ला, अउ अमित भाई बहुत ही उम्दा प्रदर्शन करत हे संगवारी हो। त आप मन ला देखे में बहुत मजा आही, काबर कि अमित भाई ह एकदम प्रो प्लेयर टाइप के खेलत हे आज के गेम ला। त देखो संगवारी हो, यहाँ पे फिर से अपन टकला ला देखाइस हे थोड़ा से, अउ यहाँ पे माथा में शॉट ला मार दे रहिसे, लेकिन बाँच गे। त संगवारी हो, साइड में यहाँ पे अमित भाई के एक बंदा नॉक हो चुके हे। त यहाँ पे रश करे के मौका संगवारी हो, देखो का होथे यहाँ पे संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से ग्रेनेड फेंकत रहिस, लेकिन ग्रेनेड में अपने ह खतम हो गे संगवारी। अउ यहाँ पे ओहो, ग्रेनेड नहीं संगवारी हो, यहाँ पे मौली में अपने आप ला मार डरिस हे एक झन भाई हा। अउ यहाँ पे संगवारी पूरा निकल रही है। अउ यहाँ पे हकई ठाकुर भाई मन के टीम भी आगे संगवारी हो। अश्वत्थामा ऊपर में एक झन ला नॉक करे, त अश्वत्थामा एक झन ला मारथे। अउ यहाँ पास अश्वत्थामा एक झन ला पूरा के पूरा खतम कर दिस हे। अउ यहाँ पे नीचे में हकई ठाकुर भाई अभी पेलमपाल करत हे संगवारी हो। त देखो अब का होथे, तेन ला कोन बचथे अउ कोन मारथे एक दूसरे ला। तो यहाँ पे अश्वत्थामा भाई, अश्वत्थामा भाई बहुत ही खतरनाक टाइप के दिस हे संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप के यहाँ पे स्प्रे दिस हे, लेकिन हकई ठाकुर भाई ला नहीं बचा सकिस हे। हकई ठाकुर भाई यहाँ पास धीरे धीरे नॉक हो गिस संगवारी हो, अउ लगभग लगभग हाइड्रा किंग ह पूरा के पूरा खा गे। त देखो संगवारी हो का होथे यहाँ पास, अश्वत्थामा भी एक झन ला खतम कर दिस हे अउ अपन भाई के मौत के बदला ले लिस हे। त यहाँ पे हकई ठाकुर भाई के मौत के बदला लेवा गे हे, अउ कोर उट्टू मन अभी हवे संगवारी हो, त यहाँ पे रिवाइव के रिवाइव चलत हवे। तो यहाँ पे सहीनाव एसआरके ला रिवाइव मिल गे हे। अउ यहाँ पे देखो संगवारी हो, ऊपर में एक झन नॉक हो चुके हे, अउ लगभग लगभग बेचारा गिर के खुदकुशी करे के कोशिश करत हे, काबर के एकर बंदा साइड में लुकाए हवे अउ आते नहीं है। त संगवारी हो, यहाँ पे निंजा भाई ह खुदकुशी कर लिस हे नीचे से गिर के। अउ यहाँ पे अश्वत्थामा भाई ह, अश्वत्थामा भाई M4 में 3x ला लगा के बहुत ही खतरनाक टाइप से संगवारी हो एक पूरा स्क्वाड के ऊपर नजर ला रखे हवे। अउ ओ डाहन ले कोरुट्टू भाई ह, कोरुट्टू भाई ह ओ डाहन ले घूम के संगवारी हो गाड़ी ला धर के निकल गे हवे। त कोरुट्टू भाई के का होथे यहाँ पास देखो, कोरुट्टू भाई मार सकथे कि कोरुट्टू भाई खुद मर जाही। त संगवारी हो देखो का होथे यहाँ पास, कोरुट्टू भाई एक झन ला नॉक कर दिस हे, बहुत ही खतरनाक टाइप से नॉक कर दिस हे संगवारी हो। अउ सट ले आके यहाँ पास पेड़ के ओधा म लुका गे हवे। अउ वहाँ ओती बर अश्वत्थामा भाई ह नॉक हो चुके हवे, काबर कि अश्वत्थामा भाई ओपन में आत रहिस हे, अउ ओपन में आत रहिस हे तेखर सजा ओला बरोबर मिल गे हवे संगवारी हो। त देखो यहाँ पास कोरुट्टू भाई ह 1 वर्सेस 4 के क्लच मार सकथे कि नहीं मार सके, लेकिन मोला तो मुश्किल लगत हे, काबर कि सामने वाले बंदा मन भी बहुत ही खतरनाक हवे, अउ ओमन ह बहुत ही खतरनाक टाइप के मारथे संगवारी हो। त देखो यहाँ पास का करथे कोरुट्टू भाई ह, त कोरुट्टू भाई के ऊपर यहाँ पास आगी आगे संगवारी हो, आगी आगे हे। त कोरुट्टू भाई मोला लगथे कि निकले के सोचत हे, काबर कि ओह गाड़ी म धुआं धुआं कर दे हवे, त स्मोक फेंक दे हवे गाड़ी म। अउ देखो संगवारी हो, निकल पाथे कि नहीं निकल पाए कि ओमन ह स्मोक के अंदर मार दिही यहाँ पास। त संगवारी हो देखो, यहाँ पे कोरुट्टू भाई बहुत ही महंगा दिमाग लगाइस हे, अउ स्मोक के अंदर में अपन गाड़ी ला धर के निकल गिस हे संगवारी हो यहाँ पास। त कोरुट्टू भाई बहुत ही खतरनाक टाइप से दिमाग लगाइस हे, अउ यहाँ पास फॉल बैक ले लिस। त संगवारी हो यहाँ पास वॉरियर टिंकू भाई भी नॉक हो चुके हे, चिकन रोल वॉरियर टिंकू ला नॉक कर दे हवे। अउ ओती बर ले आरडी प्रशांत भी हे संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से आरडीएक्स पम्मी के ऊपर रश कर दे हवे, अउ दोनों के दोनों मिलके यहाँ पे पम्मी भाई अउ यहाँ पे टिंकू भाई ला खतम कर दिस हे। त देखो संगवारी हो, अब का होथे यहाँ पे कोरुट्टू भाई ह धीरे धीरे अपन हेल्थ ला बढ़ावत हवे, अउ बहुत ही खतरनाक टाइप से आर्म ला रखे हे, अउ बहुत ही महंगा स्नाइपिंग करथे संगवारी हो। कोरुट्टू भाई के स्नाइपर ला आप देखना, बहुत ही खतरनाक टाइप से स्नाइपिंग करही। अउ देखो संगवारी हो, यहाँ पे 8x लगा के आर्म में मार, ओहो, यहाँ पे कोरुट्टू भाई खुद निपट गे संगवारी हो, त बहुत ही खतरनाक टाइप से स्नाइपिंग करथे। अउ यहाँ पे अमित भाई भी ह खतम हो गे। त कोरुट्टू भाई के स्नाइपिंग मोला बहुत ही शानदार लगिस हे। अउ यहाँ पे रोज मार्लो भाई, रोज मार्लो भाई के ऊपर रश हो सकथे, काबर कि एती बर ले संगवारी मन आथे दू के दू झन ह। त संगवारी हो, यहाँ पे बहुत ही खतरा दिमाग लगाइस हे रोज मार्लो भाई ह, अउ चुपचाप घुलंड गे जमीन में। त जमीन में लेट गे रहिस हे, तेखर सेती एमन ला देख नहीं सकिस हवे। अउ बहुत ही खतरनाक टाइप से संगवारी हो, बहुत ही खतरनाक दिमाग लगाइस हे यहाँ पे रोज मार्लो भाई ह। अउ रोज मार्लो भाई के बंदा मन ह ऊपर में हवे संगवारी हो, असुर मन ह, जो कि बहुत ही खतरनाक प्लेयर हवे। त अभी देखात हूँ आप मन ला चिकन रोल मन के, काबर कि चिकन रोल मन के अभी डीपी के शॉट अउ साथ में M4 के शॉट मन ला पड़त रहिस हे। त यहाँ पे बहुत ही डैमेज हो चुके हे चिकन रोल भाई मन ह। अउ अगर चिकन रोल भाई मन के ऊपर अभी कोई रश मारथे त अभी के अभी एमन ला निपटा सकत हे संगवारी हो। त देखो का होथे यहाँ पास हील तो लगा ले हे चिकन रोल भाई मन ह, लेकिन अभी भी एकर मन के मरे के संभावना बहुत ही ज्यादा हे, काबर कि ओपन में जोन बने हवे, अउ एमन गाड़ी में आहे त सबके सब ला एकर लोकेशन पता चल गे हे संगवारी हो। ओपन में जोन बने हवे त कोनो ढूंढिया, कोनो पिटपिटी अउ कोनो असोढ़िया, कोनो कहीं कुछु बने हे संगवारी हो। त सबके सब यहाँ कुल मिला के सांपे सांप बन गे हवे अउ सांप वाले जोन भी हे त एमे लेटना बनथेच संगवारी हो। त देखो अब का होथे, जेन गाड़ी ला धर के रश करही ओला तो मैं आज के सबसे बड़े प्रो मानहूँ संगवारी हो। त यहाँ पे आरडी रोशन भाई मन गाड़ी ला धर के रश नहीं करत हे, एमन ह जोन में जावत हवे, काबर कि जोन से बचना भी बहुत जरूरी हे। काबर कि यहाँ पास संगवारी हो, गर्लफ्रेंड के बाप अउ पबजी के जोन से बचना बहुत ही ज्यादा जरूरी थे, नहीं तो दोनों के दोनों आप मन ला निपटा सकथे संगवारी हो। तो देखो यहाँ पे रोज मार्लो भाई बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पे टपाटप टपाटप मारत हे संगवारी हो। अउ यहाँ पे रुपेंद्र भाई ह रोज मार्लो के आगे में आ गे हे, तो देखथन रोज मार्लो रुपेंद्र ला मारथे कि रुपेंद्र ह रोज मार्लो ला मारथे। त संगवारी हो यहाँ पे बहुत ही खतरनाक टाइप से लेटे लेटे चुपचाप कैंप करत हे अउ रोज मार्लो भाई यहाँ पर संगवारी हो नॉक कर दिसे रुपेंद्र भाई ला, अउ रुपेंद्र भाई ला नॉक कर दिसे त यहाँ पर पूरा फिनिश करे के दम रखथे संगवारी हो। अउ देखो का होथे, अउ रोज मार्लो भाई यहाँ पे रुपेंद्र भाई ला पूरा के पूरा खा गिसे संगवारी हो। बहुत ही खतरनाक प्रदर्शन करिसे यहाँ पे रोज मार्लो भाई, जेन ह लुकाए लुकाए यहाँ पास पूरा के पूरा खतम कर दिसे। त रोज मार्लो भाई यहाँ पास संगवारी हो फिर से एक झन ला अउ मारत हे अउ चिकन रोल यहाँ पास हाइड्रा डाकू ला नॉक कर दिसे। चिकन रोल ह कुल मिला के संगवारी हो यहाँ पास कर चुके हवे चिकन रोल चार किल, बहुत ही खतरनाक अउ बहुत ही उम्दा प्रदर्शन करत हे संगवारी हो। तो देखो अब का होथे, यहाँ पे रोज मार्लो पूरा के पूरा फंस चुके हे ओ साइड मा, अउ यहाँ पे असुर भाई भी नॉक हो चुके हवे, जो कि जोन में जाथे संगवारी हो। अगर जोन से बच पाही त असुर भाई ला रिवाइव मिल सकथे, नहीं तो जोन में ही निपट जाही असुर भाई ह, काबर कि लास्ट जोन हरे, अउ लास्ट जोन तो कितना खाथे तेन ला आप मन ह सब पबजी खेलइया मन जानते हो संगवारी हो। त यहाँ पे अल्टर खिल्लू भाई भी तीन किल कर चुके संगवारी हो, अउ रोज मार्लो भाई दो किल करके, अउ असुर भाई अभी भी जीरो के जीरो किल करे संगवारी हो। चिकन रोल बहुत ही खतरनाक दिमाग लगाथे यहाँ पे, बमे बम ला फेंकथे आगू में, ताकि कोई आगू में आए त यहाँ पर संगवारी हो मर जाए। अउ देखो संगवारी हो, यहाँ पे बम से लेट कर दिसे एक झन ला, अउ चिकन रोल भाई ह खुद लेट गिसे ताकि ओला बम के डैमेज मत होए। त चिकन रोल भाई बहुत ही खतरनाक दिमाग लगाथे संगवारी हो, पूरा एक तरफा दिमाग लगाथे अउ ई-स्पोर्ट प्लेयर वाले दिमाग लगाथे। त आरडी रोशन भाई यहाँ पास ढूंढिया साहब बन के बैठे हवे। अउ यहाँ पास मैं का देखत हँव संगवारी हो, चिकन रोल फिर से एक झन ला नॉक कर दिसे, जेकर नाम हे रोज मार्लो। अउ रोज मार्लो भाई संगवारी हो यहाँ पास नॉक हो चुके हवे, त ओकर बचे के उम्मीद मोला तो बहुत कम लगत हे, काबर कि चिकन रोल भाई ह बहुत ही खतरनाक टाइप से स्प्रे दिसे संगवारी हो, अउ रोज मार्लो ला पूरा के पूरा खतम कर दिसे। तो यहाँ पे डुओ बचे हे संगवारी हो, साथ में बचे हे तीन बंदा, अउ एक बंदा अकेला अभी के अभी घोंडे हे संगवारी हो। शुरू से आखिरी तक घोंडेच हवे, काबर कि अभी भी जीरो किल करे हे। त देखथन संगवारी हो, अइसने आदमी मन अगर चिकन डिनर ले ली त हमर कस्टम रूम में बहुत ही बड़े रिकॉर्ड बन जाही संगवारी हो, काबर कि अभी तक हमर कस्टम रूम में कोई भी कैंपर ला चिकन डिनर नहीं मिले। अउ यहाँ पास आरडी रोशन भाई ह, आरडी रोशन भाई संगवारी हो नॉक हो चुके हवे, अउ साथ में बचे हवे अब चिकन रोल ह। त देखो चिकन रोल ह संगवारी हो एक झन ला तो पूरा खा गिसे, अउ देखो अब का होवत हे तेन ला। चिकन रोल भाई यहाँ पास अगर डुओ ला मार दी त एक झन ला मारना बहुत आसान रही, काबर कि ओह कैंपर हरे। त संगवारी हो यहाँ पे चिकन रोल भाई के ऊपर बहुत ही अच्छा मौका हवे, काबर कि संगवारी हो सामने में बंदा मन हवे अउ यहाँ पे भाई के पास कवर हवे। त देखो अब आरडी रोशन भाई भी कवर में आ चुके, त आरडी रोशन भाई ला बचा सकथे कि नहीं बचा सके। अउ यहाँ पास बम आगे संगवारी हो, अउ आरडी रोशन भाई ह गलत साइड में चल दे हवे, त यहाँ पे किलर भाई ला ओखर किल मिल सकत हे संगवारी हो। त देखो का होथे तेन ला आरडी रोशन भाई ला। अउ संगवारी हो यहाँ पास असुर भाई ह बहुत ही खतरनाक टाइप से चिकन रोल ला खतम कर दिसे अउ एक किल कर दिसे संगवारी हो। त यहाँ पे किलर भाई बचे हवे जे चुपचाप लेटे हवे। त देखथन किलर भाई ह एक झन ला मार सकथे कि दो झन ला मारथे कि ऊपर से असुर भाई मन ह एला सोट दी संगवारी हो। त देखो अब का होवत हे, यहाँ पे किलर भाई ह धीरे धीरे घिसकत घिसकत आगे बढ़त हवे अउ घिरलत घिरलत संगवारी हो यहाँ पास खतरनाक टाइप से फायर करिसे किलर भाई ह, अउ ओती बर ले भी फायरिंग होथे संगवारी हो। बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पास आज के मैच ला जीत गे असुर भाई मन ह। त असुर भाई मन के लिए बहुत ही जोरदार अउ बहुत ही शानदार गेम प्ले दिखाइसे संगवारी हो। त दिल खुश करा दिस यहाँ पे आज असुर भाई मन ह, अउ साथ में चिकन रोल भाई मन भी ह संगवारी हो। त हमर कस्टम रूम के गेम आज यहीं पास खतम होथे संगवारी हो। त संगवारी हो, ए वीडियो आप मन ला कइसे लगिस ओला कमेंट में बताना, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करना अउ घंटी के आइकन ला दबाना, ताकि आप मन ला नए वीडियो के जल्दी से जल्दी नोटिफिकेशन मिल सके अउ आप मन फटकुन देख सकव।